जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरव मालती निषाद अउ आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। तो संगवारी हो, आज हरे गणेश चतुर्थी अउ तिजहारिन बहिनी मन के उपास ला टोरे के दिन, मतलब बासी खाए के दिन। तो आप सब्बो झन ला गाड़ा गाड़ा बधाई हे संगवारी हो, बासी खाए के दिन अउ गणेश चतुर्थी के आप सब्बो झन ला गाड़ा गाड़ा बधाई हे। त ए देखो, अभी मैं का रांधहूँ, भिंडी अउ कुम्हड़ा बनाहूँ। त आज हमर घर तो तिजहारिन नइ आहे संगवारी हो, चार झन दीदी हे, चार में से केवल एक झन बस आए हेवे। त ओमन हा अब अपन अपन बेटी बेटी में भुलाए रहिथे, त ओकर सेती नइ आहे। आज एक झन आने वाली हे। संगवारी हो, हमर बबा बिहना बेरा के रखवार हरे, पहिली जब बने रहाय त पूरा भात साग ला ही देखे संगवारी हो, मैं बाहरी काम करंव त, अउ अब बेचारा थोड़ा से हे हो गे। हैं? नमन ना। नमन गाँव गे हे। नमन। गाँव गे हे। वो गाँव गे हे। हाँ। अउ हाँ, दादा जी आई। गोदी गोठाना। एमे नंबर नइ हे बबा। बाद में लगाहूँ रात कन। त चाय पी डरेस गा? चाय पिए धुन नी पिए, तोर नतनीन दिस ते नी दिस हे? हैं? तोर नतनीन चाय दिस ते नी दिस हे? हाँ, हाँ। दिस ना? हाँ। त महूँ सुबह सुबह चाय पियत हों संगवारी हो, चलाओ चाय पियो। अउ अभी मोला जोर शोर से काम करना हे। अभी देखो चाय वाय बना के ना मैं अंधना मढ़ा हंव एदे। संगवारी हो, एक झन दीदी आहे कहात रहे हों ना, तेहा ए हरे, देखो ए दे, सियान वो, ए देखो, ए हरे संगवारी हो, देखो मड़ई भांठा के एकदम जुंगी हो गे, हमेशा जुंगी रथे। हमर बुआ हरे संगवारी हो, जेन ला हमन दीदी कथन, पापा से पहली बड़े दीदी, ओकर बाद ते ना वो, मतलब पापा से दो बहिनी के बाद बड़े हरे संगवारी हो ए हा, हमर पापा सबले छोटे हरे। त जय जोहार कहात हो। जय जोहार। उपास रथस? नहीं रहा दादा, मैं उपास रहूं, मोर पेट ह पिरा जाही दादा हो। त हमन का का रोटी रांधबो आज? अब कहीं कुछ रांधबो, अलवा जलवा हो। हाँ। हाँ। त तो चुंदी पाक गिरिस, ओकर से करिया हो गे। तुही मन तो बने कर डरो, कोई कसत हे पाक बने कर डरे नो, का करबो? त चलो, अउ का का रांधबो तेल देखथन ना वो। हाँ। एकदम सुन्ना लागत ना हमर घर हा। हाँ, अब्बड़ सुन्ना लागत हे दई, का करबो? त संगवारी हो, हमर दीदी ला भिड़ा दे हवन भिंडी पौले बर, अउ मेहा अभी आटा सानहूँ। त ये दे सोहारी रांधे बर आटा सानहूँ संगवारी हो। हमर बबा तब तक, जब तक नी टरे, जब तक कि पूरा एकर रंधई गढ़ई समाप्त नी हो जाए। तो ये एक प्रकार के रखवार ए संगवारी हो, मैं कोनो डहर जाथों नी, त एहा चूल्हा मन ला देखत रथे, आगी नी बरत रहे ना, तकर ह भड़कथे न गा, सुनत नी ए कुछु ला। ओ भैरा पोथी। भैरा पोथी हो गे। ओ दे, ओ दे, मोला गारी दे, देखो। मत देख, खाली में भाई मला। खाली में, खाली में ले, खाली चढ़ दे। संगवारी मन देखथे बाबा, तोला गा। सबका बदल के कर। त देखो, हमर बाबा ए आशीर्वाद हे संगवारी हो। देखही नहीं गा, वीडियो कॉलिंग करही त तोर बेटी मन देखही, ये तोर बेटी मन आए नहीं हे। मैं आया, भाई तो गे, एके झन आ। चार झन बेटी में एक झन आ, महू नहीं आए रथे। ए पुटुर पुटुर मारत रहत, भैरा पोथी नहीं तो। हाँ, छोड़ दे। रामकली के दाई, रमकलिया चानी वो। रामकली के दाई, रमकलिया चानी वो। माई पीला सुन के सुनो राम कहानी वो। माई पीला मिलके सुनो राम कहानी वो। ठार ठार कुमड़ा ल पउल के करथन चानी चानी वो। कुमड़ा ल ठार ठार पउल के करथन चानी वो। रमकलिया सन में ओला मिलाबोन हम हा वो, रमकलिया सन में ओला मिलाबोन हम हा वो। सबो ला मिला के आमा खुला डारबो वो, साग हर चुरही तहन खाबो माई पीला वो, साग ह चुरही तहन खाबोन माई पीला वो। तो संगवारी हो, हमर भात ह हो गे हे दे, पसाय के लइक ज्यादा हो गे हे। नहीं, ये ज्यादा नहीं हो, इसने उफल के ही चुरथे वो, मतलब एकर आदत हे उसने। का करबे, अपन ये काय बनाथे तेकर के मारे भात ला नहीं देखन पई, सबो भात अच्छा लग गे। देखत हस, आखा बाखा में सरी भात अच्छा लग गे। तो संगवारी हो, अब हमन हा साग रांधे बर मढ़ात हन कड़ाही। त देखो, साग रांधे से पहिली पूरा कड़ाही ल ना बरन माटी से का कर देथन, वो पोती दे देथन। त कजराहा हा एमे अच्छा से नहीं हो पाए, जब मांजथन ना त एकदम आसानी से निकल जाथे। तो आप मन भी अइसने करे करो। तो हम जब भी रांधथन तो पोती देथन। अब्बड़ दिन टिकथे घलोक। हाँ, टिकथे भी, लेकिन ना मांजबे ना त आसानी से छूट जाथे, अउ पूरा ना एकदम नयाच के नया दिखथे। हमर हर बांगा देखे हो, बस नयाच के नया हेबे। गाड़ा का? गाड़ा गाड़ा। गाड़ा गाड़ा बूता। हमन चारों बहिनी आन त गप फद लागे। तो संगवारी हो, देखो आमा खुइल डालत हवन। ज्यादा हो गे का पानी ह? तो संगवारी हो, हमर भात ह चुर गे, आमा खोइला भी चुर गे। अब हो गे साग रांधे के बेरा। त साग रांधे बर अभी तेल दे हवन, अब फोरन देबो। तो संगवारी हो, पहली शुरू हमन ह डालबो जीरा, क्यूमिन, देख सकत हो एदे। ओकर बाद डालबो करी लीव्स, मीठा लीम, ओकर बाद प्याज, ऑनियन एक साथ। देखो, करी लीव्स अउ ऑनियन। तो फोरन ला तब तक भूंजना है जब तक कि ब्राउन कलर ना आ जाए। तो संगवारी हो, हमर मन पास हे देखो अतना कन भिंडी, लेडी फिंगर, जेन ला पांच भोंगरिया, सात भोंगरिया, छह भोंगरिया का का कथे, आप मन का कथो ते मन कमेंट करके बताहू। त अब ओला डालबो संगवारी हो, काबर कि हमर फोरन जो है जर गे हे। अब धीमा आंच में एला भूंजना हेवे। संगवारी हो, देखो मैं कतका बगरा के रांधत हों, यहाँ दे पूरा करहच कर निकल गे हावे। त मैं रांधत हों बगरा भात, देख सकत हो भाई मन काम में जाही त, अउ साग अध कुचरा हे त ओला हे कर दे हों, बघारे भात के बाद साग ला, साग में पानी वानी डाल के डबकाना हे ओला। तो संगवारी हो, अभी मेहा बनावत हों कतरा। तो देख सकत हो कतरा बनाए बर मेहा सूजी ला डाल चुके हावों डालडा में, भूंजत हावों। अउ एला अच्छा से भूंजना हे संगवारी हो। त फाइनली हमन कतरा बना डरेन संगवारी हो। देखो, मैं पास हो गेंव कतरा बनाए बर ना वो। हाँ। स्वाद ला देखे जाए, बाद में दे बताबो स्वाद कैसे लागिस तेला। हाँ, तो मुंह नहीं दिखत हे दई। ले ना, मत दिखे। अब रोटी रांधबो, खतरा भिड़बो अभी। तो हमर खोबरा ह ना एके में जुड़ गे हे संगवारी हो, त नहीं हे हो पावत हे। देख सकत हो पूरा एकदम चिपक गे हवे। ढोलकिया बाजे, फुलवा के फुलेरा साजे, ढम ढम ढोलकिया बाजे, फुलवा के फुलेरा साजे, धनी बर, धनी बर, धनी बर प्रीत जागे वो, तीजा पोरा के तिहार बहिनी नीक लागे वो, तीजा पोरा के तिहार बहिनी नीक लागे वो। तो संगवारी हो, तीजा पोरा के तिहार हमला बिल्कुल भी नीक नी लागत हेवे। ए गाना में भले उसने हावे, तो पहिली लागत रहिस हे संगवारी हो, लेकिन अब एको कन नी लागत हे नीक, काबर कि हमर कोनो दीदी मन नइ आहे, त हमर घर एकदम सुन्ना लागत ना दीदी। हाँ। कहीच नी आहे एकदम। पहिली ना जब चारों दीदी एक साथ सकलाए तो बहुत ज्यादा मजा आवे, सब झन दीदी मन ह ना दिन मन कमा लेतिस, तहाँ रात कन एकदम एहे करे ना वो मस्त सेवा वगैरह कुछ कुछ में गाते रहे गाना वाना तो बहुत अच्छा लागे। अउ हमर रोटी मन घलो नीक नी लागत, तैसे लागत हे दे, अच्छा से नी हो पावत हे। त हमर बहिनी मन का करबे, बड़े बहिनी ह मिलापन आहे ते मिल गे, हैं? अउ गया ह गए, अउ गोदावरी ह सेवा गाय चल दे, राम सत्ता गाय ला। अउ त्रिवेणी हे दे तीरथ धाम करे बर आए ते रोटी रांधत हे तो वो फूलत घलक नहीं हे। हाँ, कैसे साने सोते हैं। कोन जानी दई, सान के तो अपने मड़हा हे भाई। फूल गे, फूल गे, देखो, दिखा रे, रोटी दिखा। फूल गे, फूल गे संगवारी हो, नी फूलत कहत रहे हन। तो देखो संगवारी हो, हमला बहुत ज्यादा एहे लागत ना वो, बहुत अच्छा नी लागत हे। अच्छा नी लागत हे, ते पाए हमर रोटी घलो नी फूलत हे का। कैसनो करके माहौल बनाए के कोशिश करत हावन। हमर भाई मन तको काम में चल दिस हावे, अउ बबा बेचारा बैठे वाती ऊँघावत, अउ घर के कहीं काम नी होय, अभी बाँचे ना वो। हाँ। का पानी बाँचे हे, पोछा बाँचे हे, गोबर कचरा बाँचे हे, त करबो संगवारी हो, दिल लगा के होही सब चीज हा। अउ ओ पारक ना दीदी मन आथे, बबा के भांची मन हा, त ओकरे मन बर हमन बनावत हन रोटी संगवारी हो, त ओ मन ला दिखाहूँ आही त। त संगवारी हो, आप मन देख सकत हो, फाइनली 11 बज गे अउ मोर पानी भी भरा गे। अब सिर्फ पोछा बस बाँचिस संगवारी हो, त मेहा करत हूँ पोछा। ए देखो, अब बस पोछा बस करे के बाँचे हेवे, त ओकर बाद नहाए बर जाबो, फिर सगा सोदर आहे ना, ते मन ला खाए बर बुलाबो। संगवारी हो, मैं कहत रहे हो ना, ओ पारक दीदी मन आही कहिके, त देखो, हमर सब्बो दीदी मन आ हावे। मैं दिखावत हूँ, मिलात हूँ एक एक करके, बैक कैमरा से दिखात हूँ। हो, सब झन जय जोहार कहा हो। ए देखो, मैं परिचय करात हूँ, ए हरे हमर बबा के भांची ना वो। हाँ। नाम बताओ। कुमारी निषाद। अउ कहाँ रहथस तेला बता। हाँ, अउ अहू हरे हमर ममा के भाई, बबा के भांची। बड़े भांची। हाँ, बड़े भांची हे। ते छोटे अस ना वो? हाँ, का बात। हाँ, मैं अनसुईया कोलर वाली। हाँ, अउ यहू हरे बबा के भांची चे। आई नतनी ना सियाई तू हो गे। का हो गे? हाँ, ये हरे बबा के नतनीन। बबा के का हरे वो, मतलब? भांचा के, भांचा के बेटी, बड़ी बेटी। हाँ, बबा के भांचा के बेटी हे। हाँ, जय जोहार का वो। हाँ, जय जोहार, भखारा वाली सरस्वती निषाद। हाँ, अउ ए हरे हमर गांव के दीदी हे संगवारी हो। बबा के नतनीन अस ना? हाँ, बबा के नतनीन हरे। अउ का, हाँ, बबा के मंझला भांचा के बेटी हरे। अउ हाँ, एला आसपास के मन जानत होहू, का हरे सु? हाँ, मितानिन वाला कुछ हरे, नी जानो का हरे ते। बड़े, बड़े मितानिन। हाँ, कुछ नहीं हरे। अउ एहू हरे हमर बबा के नतनीन। छोटे भांचा के। जय जोहार का वो, ते कहाँ गे हस? मैं हाँ ढोर्रा में। हाँ, ढोर्रा में। का नाम हे? हाँ, नहीं लागे वो, अहू हरे बबा के नतनीन हे, देख सकत हो। जय जोहार खान हो। जय जोहार। ते कहाँ? खमरिया ना? हाँ, छोटे भांचा। कैसे लागत हमर घर सगा हे ता? हाँ? हमर घर सगा हे ता कैसे लागत तोला? कैसे लागे? नहीं? कैसे लागत हे? बने लागत हे। बने लागत हे। हाँ? ता कोन कोन हरे का आहे तेल चिन्ह डरे सब झन? कोन कोन दा बड़ा, दत काटी, काट, काटी, काम काटे तो है। काट, काट, काटी में, तब एक बार हो गया था। हाँ, चिन्ह डरेस नहीं? हाँ, चेंज बात है, चेंज का। कोन कोन हरे? वो ना, भाग, भाग, भाग आ जाता। भांची अउ नतनी के कहा था? भोगा जाता, भोगा जाता। भुला जाथे, कहा थे? बोला, भुला जाता। ए, दरी हो, हमर घर देखो, अतना झन तिजहारिन मन आइस हे, त अच्छा लागिस हे, एमन बासी खाए वाला आइस अभी, त अब्बड़ अच्छा लागिस संगवारी हो, मोर मेहनत सफल हो गे। हमन रोटी बनाए रहे हन, एकदम अब्बड़ बेले बना लो, 12 बजे ले। त कहत रहे, "भाई, कोनो नी आही का या, कोनो नी आही का?" कहिके। त अच्छा लागिस तो बना होता। बासी रे ध्यान, एक बांग बासी, हाँ। एक बांग बासी। हाँ, भात नी रांधे, हाँ। बने पकथे जल्दी कि रांधे। हाँ। त ए अंजोर में देख लो, ओ दुनों कोई भांची हरे बबा के, अउ एह नतनीन ए, अहू नतनीन ए, अउ यहू मन नतनीनेच हरे, अउ ए दे बबा के बेटी हरे, ए दे, ए दे, इया। गंगा की धार जटा ले बोहि गे गंगा की धार, बोहि गे गंगा की धार जटा ले बोहि गे गंगा की धार। हर हर गंगे हर हर भोले, हर हर गंगे हर हर भोले, भक्तन पार गुहार जटा ले बोहि गे गंगा के धार। बोहि गे गंगा के धार जटा ले बोहि गे गंगा के धार। राजा सगर सो यज्ञ रचाए, यज्ञ रचाए, यज्ञ रचाए। देव इंदर घोड़ा ला चुराए, घोड़ा ला चुराए, घोड़ा ला चुराए। गंगा माया था गंगा हे गहिरी, कइसे उतरंव पार। ला भइया तोर डोंगा ला कहिथे जग के पालनहार। नहका दे गंगा पार गा भइया डोंगा हा। नहका दे गंगा पार गा भइया डोंगा हा। जग के पार लगइया रमइया हो, जग के पार लगइया रमइया, अटके हवय मझधार गा भइया डोंगा हा। नहका दे गंगा पार गा भइया डोंगा हा। नहका दे गंगा पार गा भइया डोंगा हा। रामचंद्र के बनवास हर महीना ये बैसाख गा, छय दिन भर बीते रिहिस अंधियारी के पाख गा। अंधियारी के पाख गा भइया, अंधियारी के पाख गा। लक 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 कर ले भोंभरा हाथी पे उड़े धुर्रा अउ राख गा। निकलिन तीनों परानी अवध ले, रो रो पर सब हाँक गा। रो रो पर सब हाँक गा भइया, रो रो पर सब हाँक गा। पाँच दिन रथ सुमत कुदाए हो, पाँच दिन रथ सुमत कुदाए, छोड़े गंगा पार गा भइया डोंगा। नहका दे गंगा पार गा भइया डोंगा। नहका दे गंगा पार गा भइया डोंगा। हो गया।